आपरो कांई नाम है सा? म्हारो नाम डगल सिंह जी है सा। डगल सिंह जी, कियो गांव है आपरो? म्हारे अठे हारण ऊं मांय 3 किलोमीटर है, तेलपुरा है सा। अच्छा, तेलपुरा। तेलपुरा। अठे आज कीकर पधारिया? अरे, मैं महाराष्ट्र में रहूं साहब, मैं तो बॉम्बे रहूं। हाँ सर। जको वठे देख्या, बाबाजी रे वीडियो देख्या, बाबाजी रे नाम हूं दितवार में अगरबत्ती कीधी, पांच अगरबत्ती। अच्छा। जको म्हारे बच्चा रे 2 साल पहला मर्चेंट नेवी में नौकरी लगावा वास्ते 3 लाख एक एजेंट ने मैं दीधा पिया। ठीक है। मगर वणी कोप दी कीधो। हाँ। तो दो जगह मैं एफआईआर भी दर्ज कराई। अच्छा। तो म्हारा पिया नी आ रिया, नो हमें वो रिस्पॉन्स भी नी दे रियो तो। अच्छा। 2 साल हूं। हाँ। नो पिया दे रियो, नो फोन उठावे। ठीक है। जरा वो कियो कि मैं दे दूं पिया, पण नी दूंला, देऊं ने नी देऊं, कोई गारंटी नी है। कोई गारंटी कोनी। गारंटी कोनी पिया। जरा बाबाजी रा वीडियो देख्या हमने, म्हारे घरों पांच अगरबत्ती कीधी, चामुंडा माँ, दादी वाली चामुंडा माँ, आराधना करने म्हारे, दूजे दिन मने फोन आयो कि आपरा अकाउंट नंबर भेजो कि मैं पैसा भेजूं। हाँ, किताक दिन पहला आप माताजी री अर्जी करी? हाँ, 15 दिन ही व्या सा। मैं तो 15 दिन रे मांयने माताजी रो परचो रियो और मेहरबानी री। मेहरबानी वेगी सा। म्हारे दूसरे दिन ही फोन आई गयो, वणे हम भी। अच्छा। कि थारा अकाउंट नंबर भेजो, एसबीआई बैंक रा, जो मैं पिया भेजूं थारे। अच्छा। जणे वणी पिया भेजिया, 80,000 भेजिया। ने एक हफ्ता बाद में वणी 70,000 और भेजिया। जणे बाकी रा भी कियो कि मैं लोगों कने ब्याज में पिया लेन वणे बच्चा रे भरिया पिया। जणे मैं कियो भाई म्हारे ब्याज लाग रिया है, तो 2 साल पिया यूज करियो, मने पिया तो मुदल तो दे दे पिया, ब्याज नी दे तो तू। जणे वो कियो कि भाई मूं ब्याज भी देऊं, अबे बाबाजी रो नाम लीधो, जणे कियो ब्याज भी देऊं, थारे जो भी ब्याज लागे भाई, वे भी देऊंला मैं। जणे मैं कियो भाई मुदल कन म्हारा 1.5 लाख रुपया अबे दो टाइम में दीधा है। हाँ। जणे मैं बाबाजी रे हाजिर अबे आपरे हाथ में अठूं पहला कितना रुपया आई गया? 1.5 लाख आया, बाबाजी में हाजिर कर दिया है, बाबाजी हम। अब देख रिया हो, भगत तेलंगाना गांव रा है और महाराष्ट्र रे मांयने एने काम धंधो है। हाँ, और ए भगत नौकरी करूं महाराष्ट्र में था। महाराष्ट्र में मांयने नौकरी करे। हाँ। और एने कहणा मतलब के बच्चा रे प्रति, कोई पढ़ाई रे प्रति जको एक नौकरी मर्चेंट नेवी में जो जहाज में नौकरी आवे नी, वणे कोर्स वोर्स कराए बच्चा ने, वणे के डॉक्यूमेंट बनाए, बाकी वणे काम कोई नी कियो कि मैं नौकरी लगा दूं, 100% म्हारी गारंटी है, तो 3 लाख, 4 लाख रुपया लागेला थारे। जणे मैं कियो ठीक है, 3 लाख रुपया वणे दीधो, वणे ऑनलाइन पेमेंट कीधा वणे। वेणे पैसा रो कहणा रो मतलब के देवणा मना कर दियो। मना कर दियो, बिल्कुल। मना करने रे बाद रे मांयने वटे कहणा रो मतलब के माताजी रा वीडियो देखिए सोशल मीडिया माथे। हाँ। और एणो खुद रो भाव बणियो। हाँ। और एणे धर्मपत्नी रो भाव बणियो। जको कहणा रो मतलब के माताजी रे नाम री पांच अगरबत्ती करी। हाँ। और माताजी रे कहणा मतलब अर्जी लगाई। और अर्जी लगाया रे बाद रे मांयने खुद फोन कर दियो। 2 दिन बाद में हमारी होमवार फोन आई गयो। माताजी रो परचो है कि 2 दिन बाद रे मांयने खुद फोन कर चलाई एने कियो कि आपरे अकाउंट नंबर भेजो। हाँ। और मैं आपरे पैसा डालूं। पैसा डालूं। और उन बाद रे मांयने माताजी रे आप कितनी बार आया अठे? मैं तो काले आयो सा, काले आन गयो, ने आज पाछो आयो हूँ। 10 दिन पहला री बात है और माताजी रे अर्जी लगाई, दो अगरबत्ती कर एने लेके माताजी रे आज देखो, आज माताजी रे 10वें दिन अठे हाजिर रिया और 1.5 लाख रुपया आप देख सको अपने, माताजी रे पुजारी जो बगाराम जी एने हाथ में, ये देखो 1.5 लाख रुपया आपरे सामी प्रूफ है। कहणा रो मतलब के माताजी री कृपा सूं बहुत बढ़िया परचो है माताजी रो, बहुत। हाँ। बोले द्वारके जगदीश की, बोले सच्चे दरबार की। बोल द्वारका जगदीश की। तो देखो भगत जो के देखो ने किनी भी कोई बहन बेटी टाबर छोरो गुमशुदा हो जावे तो आप लोग कटे भी ठग बैदो कने नी जावणो। को तो मारे करी एड़ो काम जे तो 5 दिन तक पांच पांच अगरबत्ती करने मने याद करे तो उणे हाजरी भरूं और हाजरी भरतो ने उणे पीछो पकड़ने पाछा ठोणे करूं भगत जो ने केवे तो कोनी। ठोणे यो रे बाद रे मांयने को तो मारे अठे ये माल या बच्चा बच्ची या गाया भैंस्यो मारे अठे हाजिर रहणो और हाजिर रहो बाद में 2.25 घंटा मारे कने राखो और पाछा है सही सलामत पाछा आगलो ने सुपुर्द करूं भगत जो ने केवे तो कोनी। बोल द्वारके जगदीश की। माताजी री अद्भुत लीला है और माताजी रो अद्भुत परचो है। तमाम मारे सोशल मीडिया माथे देख रिया हो आरके मारवाड़ी चैनल हूँ, वेण मैं सबां ने जानकारी दे दूं के ओ गांव सोजत रोड 3 किलोमीटर दूर दादिया गांव पड़े और माताजी रे अठे परचो आप सब इने वीडियो द्वारा देख सको के माताजी री अद्भुत लीला है, अद्भुत परचो है। और आप भी माताजी रे अगर चोरी चपटा हूँ बचणो रे या पछे किनी चीज हूँ ढांचा में आवणो पहला एक बार जरूर सोचो और माताजी रे अठे हाजरी आप भी लगा सको। एने अठे कोई किनी प्रकार रो कोई बीच में कोई लेण देण किनी प्रकार रो कोई चार्ज नी है या कोई ठग विधि हूँ कोई भी बचने रहीजो। और माताजी रे सिर्फ अर्जी लगावणो पहला अठे मैं आपने बगाराम जी भगत हूँ पूछणी चाहूँ कि माताजी रे अठे कोई भी चीज अगर किनी भगत री चोरी रे जा तो उन्नू पहले सबूं पहले पोत माताजी ने किन प्रकार रू अर्जी लगावणी? बोल द्वारका जगदीश की। तो देखो भगत जन के कोई घर में किनी बिचूड़ी है, अंगूठी है, चेन है, मंगलसूत्र किनी गुमशुदा रे जावे, गुमशुदा रे बाद में आप लोग घर में हमारो जी हमारो और हमारे बाद में नी मिले तो आप लोग हाथों हाथ म्हारे नाम री पांच अगरबत्ती करनी, पांच अगरबत्ती करने कहणो, हे माँ चामुंडे दाद दिया वाली माँ, माँ म्हारे घर में बिछुड़ी गमगी, अंगूठी गमगी, माँ म्हारी हाजरी बजाओ। तो अंगूठी पांच अगरबत्ती करे बाद में ऑटोमेटिक है तो घर में मिलो, नी मिले तो पाछे म्हारे हाजिर रेवे, हाजिर रेवे बाद में तो आगा फेंकाओ और आगा फेंक तो ने कहो तो अपणे कमरों में सही सलामत मिले भगत होने के वे तो कोनी। बोल द्वारका जगदीश की। जय हो। तो देखो भगत होने के अबार हर दौर पहली शनिवार दिन तो को देवड़ी गांव है चंडोले पास में, कहो तो म्हारे तिमणिया और रकड़ी सेठ गुमशुदा रेगा भगत होने के 4, 4.5 महीना पहली गुमशुदा ये और बाद रे महीने म्हारो हुक्म जो अठो आगा फेंकिया, तो गमे तो पेटी रे महीनो और चोर भैंसो रे ठोण में नोक ने गया भगत होने के वे तो कोनी। आप कहणा मतलब के जको अठे बगाराम जी भगत बता रिया है के देवड़ी, देवड़ी चंडोल देवड़ी। देवड़ी चंडोल देवड़ी गांव रे मायने एक चोरी री तिमणियो और रकड़ी सेठ। रकड़ी सेठ चोरी रियो, जको चोर कहणा रा मतलब के चोरी करी, लेकिन माताजी री एड़ी मेहरबानी री के वो भैंया रे ठाण रे मायने तिमणियो और रकड़ी सेठ बठे मिलियो। ओ माताजी रो अद्भुत परचो है। और मैं तमाम भक्तां ने जाणकारी दे दूं के अठे कोई किणी प्रकार रो किणी ठग विद्या में नी आवणो। और तमाम मैं जाणकारी दे दूं के सिर्फ माताजी ने अर्जी लगावणे वास्ते पांच अगरबत्ती और माताजी दादिया वालो जको अबार आपने बगाराम जी भगत बतायो माताजी रा के भाई के इण प्रकार अर्जी लगावणी। आप चाहे देश बैठा, चाहे विदेश बैठा, चाहे परदेश बैठा, सिर्फ पांच अगरबत्ती माताजी रे अठे दरबार में आपरे अर्जी स्वीकार रेवे। बोले साचे दरबार की जय हो। बोल द्वारका जगदीश की जय हो। तो देखो तो अभी भगत तो और माताजी रे अठे देखो अबार बड़ा नौरता है, खूब सारी माताजी रे भीड़ है और जगह जगह एक सिर्फ 2 मिनट समय रहंडे मैं आपने, बेर गांव देश दूर आयोड़ा है, मैं आपू बातचीत करूंला। कियो गांव है सा आपरो? घसीमपुरा, भोपालगढ़ तहसील। अच्छा, भोपालगढ़ जयसिंह तहसील। अठे काई आपरे काई रियो जको आप रकम चोरी होगी। अच्छा, अच्छा, आपरो काई नाम सा? देवीलाल रायका। अच्छा, काई रियो सा आपरे? म्हारा रकम चोरी होगी। अच्छा, काई चोरी रियो सा? मतलब कड़िया, कड़िया, कंदोरा, रामनामी मादलिया, ये नतड़ी, अच्छा, जेला झूमरिया। अच्छा, तो आप कितने दिनों अठे अर्जी लगाए आ रहे हो? आज फर्स्ट आयो हूँ। अच्छा, फर्स्ट आया। काई मिलिया आपने? अब आज ही लगा। अच्छा, आज अर्जी लगाए ना, आज पधारिया। हाँ। देखो के कहणा मतलब के दूर दराज भगत आ रिया और मैं माता मीना ही बैठा है। माजी राम राम। राम राम, राम। माजी अठे आप काई दरबार में अर्जी लगाए आया सा? हम बाबू हवली रे। अच्छा, बाबू हवली रे। हाँ, और तमाम देखो माताजी खूब बैठा। माताजी काई नाम आपरो? मारो नाम मोकली। मोकली देवी। आज अठे कीकर आया सा? बाबूजी मारे रकमा गमगी जो हाल ठाणे नी री है। अच्छा, अच्छा। अच्छा, कियो गांव आपरो? जुजुंडा। जुजुंडा। बा मारी बेटी। अच्छा, देखो सा, तमाम भगत आ रिया, माता बहना, खूब सारा भगत आ रिया, जगह जगह के माताजी रे दरबार मायने अठे हर प्रकार री अर्जी लेन आ रिया, किनी भगत री रकम चोरी रेगी, तो किनी की दुख है, लेकिन माताजी सबां री अठे मनोकामना पूर्ण करे और माताजी अठे सबां री अर्जी स्वीकार करे। और मैं तमाम जाणकारी देऊं। अठे माताजी रे इन वक्त कहणा रो मतलब के एक भगत लाइव मैं आपने दिखा रियो हूँ के जोधपुर रा भगत है जिना 8 लाख रुपया गुम रिया था, चोरी रिया था, जको माताजी रे अठे बे कहणा मतलब के 2-4 दिना रे मायने अठे भगत आज आयोड़ा है और उन मायने 8 लाख रुपयो वापस उन्हें हाजिर करेला और माताजी रो आप लाइव परचो देख सको। बोल द्वारका जगदीश की। तो देखो भगत होने के कहो तो हमारी 8 लाख रुपए है, इन 8 लाख रुपए ने कुछ रुपया और बाकी है भगत होने के, और रिश्ता में भगत होने के कहो तो रुपया दबा दिया भगत होने के, रुपया दबे रो बाद में रुपया देवण वास्ते बिल्कुल इनकार हेगो भगत होने के। पछे बाद में भगत होने के दाद यार मायने कोई मारो परचो है, तो अठे मारे दो तीन चार हाजरी बजाई, और हाजरी बजाई रो बाद में तो आगा फेंके, आगा फेंकतो ने आगलो री बुद्धि फिरी भगत होने के तो कोनी। बोल द्वारका जगदीश की। माताजी रे अठे कह रिया है कि 8 लाख रुपयो एक भाईसण यो जको धकली पार्टी कनु ले और देवणो इनकार कर दियो और माताजी रे अठे आए दरबार रे मायने और नाक रगड़ कर और माताजी रे अठू कियो, हे माँ, अगर मारा पया पाछा आएगा तो मैं आपरे अठे दरबार में आईने हाजिर करूला। जको उना भगत रा 8 लाख रुपया आप लाइव देख सको, भगत बगाराम जी रे हाथ में है, जको माताजी री कृपा सु ए ठाणे रहेला और उन भगत ने वापस पुगता रहेला। ओ माताजी रो परचो है, आ माताजी री कृपा है। बोल द्वारका जगदीश की। तमाम अठे दादिया गांव रे मायने जको सोजत रोड 3 किलोमीटर दूर है दादिया गांव। उण दादिया गांव रे मायने आप भीड़ो देखो एक बार। सबूं पहली पोत मैं आपने अठे रो इण लोगां रो, तमाम भक्तां रो मेळो देखो। अठे माताजी चामुंडा माता रे मिंदर रे मायने आज ओ मेळो लागोड़ो नोरता रे मायने। मेळो तो हमेशा अठे माताजी रो रेवे ही है, हमेशा रेवे, लेकिन माताजी रे अठे हमेशा मेळो रेवे, डेली मेळो रेवे। यूं नी है के आज रो मेळो है, लेकिन माताजी रे अठे जको भगत जिणो परचो सुण अने माताजी रे अठे दरबार रे मायने अर्जियां लेन आवे, माताजी रे अठे चोरी जारी रियोड़ा गमियोड़ा और कई माताजी रे परचा है। तमाम भगत अठूं गांव नी, देश नी, परदेश नी, विदेश तकूं अठे माताजी रे दरबार में आयोड़ा है। और तमाम भक्तों में बात कराऊंला के अठे माताजी री एड़ी कांई अद्भुत लीला री, जको आप तमाम देश नी, विदेश नी, परदेश में आज दर्शन करने आ रिया हो। राम राम सा। राम राम सा। शुभ नाम कांई सा? म्हारो नाम कालू राम है, बोड़ाणो गांव है, जैसलमेर जिला है। जैसलमेर जिलो, बोड़ाणा गांव रा है। और मैं आपने पूछणी चाहूँ कि आप कितना समय आ रिया हो और मैं तो पहली फेरी है साहब, म्हारी पहली फेरी है। अच्छा, आप 2.5 महीना पहला म्हारे कोई चोरी होगी घर में। अच्छा। अभी बाद में घर में कोई चोर आर घुसण पर चोरी करन ले जा। कांई गमियो? म्हारे दो ठुसियां लेगा। अच्छा। एक करला री जोड़ी, दो पाजेबा री जोड़ी, तीन लौंगा री जोड़ियां, एक गले रो फूल और कांई ना पैसा और दो ठुसियां और कहणा मतलब के घर रो जितो भी गहणो हो पूरो खाली कर दी। पूरो खाली कर दियो। अरे घर में ही रियो? हाँ, घर में ही। अरे उण बाद रे में पेटी घर में उठान ले जा, बारे खाली कर, बापजी आप पूछ्यो नी जना, बापजी आ ही बात बताई बार बार। अच्छा, हाँ। और आपने मैं वो पूछणी चाहूँ कि उण बाद में आपरे कीं ठाणे री रकम? हाँ, बिल्कुल ठाणे नी है, पहली फेरी आई है। अच्छा। म्हाने विश्वास है, म्हाने विश्वास हो। कहणा मतलब के, भगत कह रिया है के, कहणा मतलब के माताजी रे पहली फेरी है और माताजी रे कहणा रा मतलब के लंबा समय हूँ कहणा मतलब वीडियो देखियो, वीडियो देख रिया है। हाँ। मैंने अबार माताजी आपने तमाम जानकारी दी के माताजी री पांच अगरबत्ती करनी और अगरबत्ती करिया रे बाद में अर्जी लगाई आप। हाँ, और आज अठे पहली फेरी रे पधारिया और भगत सेण कह रिया है। थोड़ा नहीं, म्हाने बढ़िया रे, कोई आदमी आया, म्हाने दो जगह पूछिया, पूछने के बाद में एक बात है कि भाई कालूराम सांसी रो घर कठे, मैं सांसी जात रहूं। जण बी बाद में दो आदमी आया, पतो नी लाग्यो, बे आया पाछा फेंकण वास्ते आया, भगवान ने ठा है, कुदरत जाणे। देखो, कहणा मतलब कि माताजी रा भक्ति और भाव, भगत रा आप विचार देख सको। भगत कह रिया है कि माताजी रे म्हारे पहली फेरी है और मने विश्वास है के कहणा मतलब के पूरो घर रो जितो भी म्हारो गहणो है सारो चोर ले गया, लेकिन मैं अठे इण दरबार में आयो के मने विश्वास है कि मैं अठूं म्हारे माताजी ठाणे करावेला। हाँ। देखो, भगत रा भाव देख सको। और म्हारे हेंडे तमाम भगत जुड़ियोड़ा। राम राम सा। राम राम सा। कांई नाम सा आपरो? म्हारो नाम बाबूराम है सा। अच्छा बाबूराम जी, कियो गांव आपरो? म्हारो मेड़ता तहसील है और इंदौर गांव। इंदौर गांव। कांई अर्जी लेन आया? इंदावड़, इंदावड़। इंदावड़। कांई अर्जी लेन आया? अर्जी लेन आया सा, म्हाणे काका रे बेटा री बहू है, कोई ब्याह में गई। अच्छा। वा नावणे वास्ते कोई नावणी में गई तो वो टूसी भूल गई बेटे। देखो सा, एक माताजी रे अठे दरबार रे मायने अलग-अलग भाव आवे लोग, कहणा मतलब किने गहणा चोरी रेगा, किने पैसा रेगा, लेकिन भाई सेण कह रिया है कि कहणा मतलब के टूसी चोरी रेगी। कांई आप कितना टेम आ रिया माताजी रे अठे? म्हां तो दूजी फेरी आ री है। अच्छा, दूजी फेरी। आपने मिलियो? मिलियो नहीं साहब, क्यों मिल जाए आपने। अच्छा, अच्छा, आप भी भाव लेन आया। हाँ, भाव लेन। म्हारे हेंडे और भाई सेण जुड़ियोड़ा, राम राम सा। राम राम सा। कांई नाम है साहब? गेनाराम नाम है म्हारा। कियो गांव है सा? नोखा मंडी। अच्छा, नोखा मंडी। आप कांई अर्जी लेन आया? म्हारे कोई पैसा उठा लिया, इण वास्ते आया। कितना आया सा? रुपया तो, हाँ, लाख खंड। लाख खंड रुपया यार। कितना दिन आ रिया हो अठे? नहीं, पहली बार है। पहली पर्ची में आ रिया। देखो, कहणा मतलब के जको माताजी रे अर्जी है, जिको कहणा मतलब के अर्जी लगाया रे बाद रे मायने जको मिले, बे तमाम भगत अबार मायने मैं आपने दर्शन कराया कि नहीं, जोधपुर 8 लाख रुपयो किने गम गयो तो जको मैं अबार आपने वीडियो द्वारा दिखायो तो। और अठे जको भगत पहली बार आया, बेणो कहणा मतलब के ए अर्जी लेन आया, पहले पोता और एने मन में विश्वास है के माताजी रे अठे के जको भी भगत आवे और उणने माताजी ठाणे करावे, चाहे रकम रो, पया टका रो, गुमसुदी तीज रो। अबार मने बावजी मायने कहता के कहणा मतलब के किनी भाई सेण री पांच भैंयां चोरी री थी। बे आज आयोड़ी है, जको अबार मैं आपणे वीडियो द्वारा बताऊंला के वास्तव में माताजी अठे भैंसिया, पांच भैंसिया गमियोड़ी 2-4 महीनों, बे माताजी आज ठाणे करी। और म्हारे हेंडे बेर भगत है, मैं वेणु बात करूंला भाई के आप देख सको के भगत कहणा मतलब के नेड़े नी, अठू गांव नी, देश नी, परदेश नी, विदेश हूँ अठे ही लोग आयोड़ा है। और राम राम सा। राम राम सा। कांई नाम सा आपरो? श्यामलाल पूनिया, जाट हूँ सा। अच्छा, अच्छा, कियो गांव है सा? गांव बीसलपुर है, जिला जोधपुर। अच्छा, कांई दर आज आप माताजी रे अठे, सबों पहले बहुत मैं वो पूछणी चाहूँ के आप कहणा मतलब माताजी रे अठे आपने कीकर एड्रेस पतो मिलियो? माताजी मैं सोशल मीडिया द्वारे देख सा, आज छठी फेरी है म्हारी और मैं छठी बार आयो हूँ। जितनी बार भी अठे माताजी रो परचो देख्यो हूँ कि हर बार कोई न कोई रकम, भैंस, गाय, टाबर गम्योड़ा, सब कुछ आ रिया है। हाँ। और माताजी लंबा हाथ है, माताजी रे अठे आयो जको खरो है, आपरो चीज कठे गी परी पाछी आवेला, म्हारी गारंटी है। मैं आपने पूछणी चाहूँ कि आप माताजी रे अठे कांई भक्ति भाव लेन आया? मैं माताजी रे भक्ति भाव लेने, म्हारे घर में दिन दहाड़े सुबह 9 बजे 14 तोला होनो चोरी वेगो घर में। 14 तोला सोनो चोरी रेगो। कियो गांव बताइयो आपरो? गांव बीसलपुर। गांव बीसलपुर, 14 तोला सोनो गायब रह गयो। कांई घर में रियो सा? घर में सुबह 9 बजे कने। अच्छा, सुबह 9 बजे रेगो। और उण बाद में आप कांई करियो? उण बाद में मैं 7-8 दिन बाद मने सोशल मीडिया में ठा पड़ियो कि भाई सोजत रोड दादिया गांव में अठे माताजी परचो है तो अठे आयो और प्रत्यक्ष मैं देख गयो हूँ, घणा जणा गम्योड़ी चीजें लादी है, घणा टाइम हूँ टाबर गम्योड़ा लादा है। ठीक है सा। और मैं खुद निजरों देखी हूँ सोशल मीडिया, ये भ्रामक प्रचार नहीं है, बात एकदम फैक्ट और मैं सही देख निजर हूँ और बात कह रही हूँ आपने। कहणा मतलब एने भक्त, एने कहणा मतलब भाई साहब कहणो है कि सोशल मीडिया माथे देखियो और माताजी रे ज्यूं ज्यूं माताजी रो बतायोड़ो पांच अगरबत्ती करने अठे फेरी देवण आया और आप किता छठी फेरी है? म्हारी छठी फेरी है, पर मने उम्मीद है कि महादेव सोगन मने म्हारे माताजी लंबा हाथ है, म्हारे माताजी रे देखो, मैं आपने ओ भी मैं पहला कह रियो हूँ कि अठे माताजी भाव रे हंडे भक्ति है, भाव री शक्ति मोटी है। और एक कह रही है कि म्हारे छठी फेरी है और मने विश्वास है कि तमाम भगत मैं देखूं कि किने 8 लाख, किने 10 लाख, किने 20 लाख। कोई झूठ और भ्रम नहीं है। कोई झूठ और भ्रम नहीं है। और माताजी ठाणे करावे और एने भाई रे 14 तोलो सोनो गमेड़ो, एने विश्वास है छठी फेरी है कि म्हारा माताजी ठाणे करावेला। बिल्कुल करावेला। और म्हारे हंडे बेर भाई सैण जुड़ियोड़ा माता बहना भी है, मैं आपने तमाम जानकारी दूं। आप इण समय लाइव देख रिया हो दादिया गांव, जो सोजत रोड 3 किलोमीटर दूर है। और आरके मारवाड़ी चैनल माथे आप माताजी रे एड्रेस पतो और कठूं आवणो, कठूं नी आवणो, मैं आपने तमाम एड्रेस पता री जानकारी देऊंला। और अठे कोई ठग विद्या और किणी प्रकार रो झूठो प्रचार नी है। आप इण समय लाइव देख रिया, मैं नी बोलूं, लेकिन अठा रा भगत आपने मैली आत्मा और परमात्मा रे विश्वास हंडे आया है और बे बोल रिया है। और मैं कहणा मतलब कि और म्हारे हंडे भाई सैण, बा राम राम सा। ऊभा रहो। कांई नाम आपरो? मारो नाम रामो के। अच्छा, रामो जी कहीजे। कियो गांव बा आपरो? बाणो। बाणो। आज अठे किकर पधारिया? थोड़ा बस तकलीफ है जी, देखो। अच्छा, देखो के कहणा मतलब के माताजी रे अठे कोई तकलीफ लेन आवे, कोई दुख दर्द लेन आवे, कोई की लेन आवे। और मैं बेर भगत जुड़ियोड़ा है, बेणू भी मैं आपने बात करूंला कि भाई के आप माताजी रे दरबार रे मांयने कांई लेन आया और कांई प्रकार री बातां है। बा राम राम सा। राम राम सा। कांई नाम आपरो? मारो नाम ढगलाराम है सर। अच्छा, ढगलाराम जी, कियो गांव है? सांडिया। सांडिया गांव। अठे आज किकर पधारिया? मैं बाबाजी रे पधारियो सर। अच्छा, बाबाजी रे। कांई तकलीफ री आपरे? मारे 2 साल रे सर, 10 तोलो सोनो गयो परो। अच्छा। जिंदरा में आईने। अच्छा, कांई फर्क पड़ियो? अब मैं हाल दो फेरी में आया हूँ। अच्छा, माताजी रे अठे देखो, कहणा मतलब कि भगत माताजी चोरी चारी री नी हुणे, माताजी कहणा मतलब किने शरीर रू तकलीफ रे, किने दुख रे, किने दर्द रे, इनो भी कहणा मतलब माताजी रे अठे परचो है, भगतां रे फर्क पड़े। और माताजी रे अठे माता बेना, भाई सैण, टाबर टूबर, गूंगा बेरा, सब तरह री अठे अर्जियां लागे और माताजी रा लंबा हाथ है। और माताजी रे माथे भगत विश्वास और दृढ़ संकल्प आवे के माताजी ज्यूं भगत आप जिना ठाणे कराया, उणी प्रकार भगत भाव लेन आवे के मारे भी चीजां ठाणे रहेला। ओ माताजी रो परचो है।